भाइयों, पता बा अधिकतर लोग बीजेपी के काहे सपोर्ट करला। बीजेपी के यही से सपोर्ट करला और उहे लोग सपोर्ट करला जे देश जेकरा खातिर सर्वप्रथम आपन देश बा, ओकरा बाद आपन धर्म बा। उहे लोग अधिकतर लोग बीजेपी के सपोर्ट करला। पता बा काहे कि तू कांग्रेस के रैली में चल जा, बसपा सपा आरजेडी जितना भी क्षेत्रीय पार्टी बा न, वो क्षेत्रीय पार्टी के रैली में चल जा, अधिकतर रैली में तारा देश विरोधी नारा लगावत मिल जाई है या देश विरोधी झंडा लहरावत मिल जाई है। लेकिन एक एक खासियत बा बीजेपी में, जे साला बीजेपी के रैली में अगर कोनो देश विरोधी नारा लगा दलस तो मार के गाड़े तूर देलस, मार के गाड़ तूर दिया बीजेपी वाला। यही से बीजेपी के हम लाइक करे नहीं भाई।